कतौ मरर बाबा उद्देश्य नहीं देखी। प्रणाम मरर बाबा। खूब खुश रह, सदा सुहागन रह दुल्हीन। मरर जी। हाँ दुल्हीन। कौन गलती हमारा से पोपी में भेलई हो मरर जी? दुल्हीन, अपने के सासू माँ कुछ नहीं कहलक? नहीं मरर बाबा, हमरा नहीं बतलकई। हे दुल्हीन, देखियो, अहाँके अगर सासू माँ कोनो बात बता देलक तऽ अहाँके बतबैके हमरा जरूरत नहीं छै। नहीं मरर जी, नहीं बतलकै। नहीं बतेलक? नहीं। आ झूठ अगर बोलबै दुल्हीन, हम गाम के मरड़ छियै, कोपीपुर नगर के। किया तऽ अगर अहाँके बतेने हैत तऽ अहाँ सच्चाई बात कहि दियौ, आ नहीं बतेने हैत तऽ तब अहाँ कहियौ कुछ। नहीं बतलकै मरर जी। अच्छा, नहीं बतलकै अहाँके सासू माँ तऽ कोई बात नहीं छै, लेकिन हम बतबै छी, ओहि बात के ध्यान से सुनू अहाँ। अहाँके पोपीपुर से गौना से करा के लाबलक, कते दिन भए गेल पुनीतपुर से गौना करा के लाब ने? मरर जी। हाँ हाँ कहाँ। 12 बरस में 10-5 रोज कमी होइतई। दुल्हीन, अहाँके हम बात मानै छी कि 12 बरस में 10 रोज कमी हेतै, लेकिन हमरा विश्वास केना हेतै जे अहाँ लिख पढ़ के राखने छियै? मरर जी। हाँ हाँ। जय दिन से स्वामी 12 बरस बंद के लिख गेले। आहा। आहो भगवान, हे हो दीन जोर जोर सप्ताह बनलियै, सप्ताह जोर जोर महीना बनलिए, महीना जोर जोर साल बनलिए, आइ 12 बरस में 10-5 रोज कमी होइल छै। हे दुल्हीन। हाँ। तऽ ठीक छै, कोनो विचारो करे में 5 रोज की 10 रोज लागि सकै छै, सालो लागि सकै छै, लेकिन हम कहै छियै कि जानै छियै? हाँ मरर जी। अहाँ तऽ लागै छै खुद दुल्हीन पढ़ल लिखल छियै, लेकिन एक बात बताबू, अहाँ जे घर से 12 बरस निकलने भए जाइ छै, कोई खबर नहि आबै छै, तऽ ओकर की भेल छै, अहाँ ई बारे में जानै छियै? नहीं मरर जी, हमरा नहीं पता ये। नहीं जानै छियै दुल्हीन तऽ कोई बात नहीं छै, लेकिन हम जे कहै छी अहाँ ध्यान से सुनियौ। कहियौ। हम कहै छी जकरा घर से निकलने 12 बरस भए जाइ छै ने, ओकरा कुल खानदान में कोई परिवार में रहै छै तऽ ओकरा मुख में अग्निदान करै छै, ओकरा जीव के और खानदान के सबके संतान मिलै छै, मने ओकरा बढ़िया होइ छै। अहाँके तऽ अहाँ खुद छियै दुल्हीन। हाँ, तऽ क्रियाक्रम बुझै छियै ने? नहीं मरर बाबा। अग्निदान बुझै छियै? नहीं। पीर कुटे ले जानै छियै? नहीं मरर जी। ई तऽ कुछो न जानै चाहो। वएह तऽ हम एकरा कहै छियै, अगर नहीं जानै छियै। अग्निदान बुझै छियै मरर जी। अग्निदान ककरा कहै छै? मरर जी हो। हाँ हाँ। जे मरुआ में दान होइए। मरवा में दान नहीं होइ छै ओ, मरवा में दान ओ कन्या दान होइ छै। दुल्ही दुल्ही नया नसर छै ने, हाँ? हाँ, तें ने बुझै तें ने बुझै छै दुल्हीन। हाँ। कन्यादान ओकरा कहै छै, अग्निदान कहै छै जाहिमे मुख्य अग्निदान होइए, आग दान, ओकरे अग्निदान कहै छै। आहो भगवान। अच्छा, एक बात बताबू दुल्हीन, हम कहै लए अहाँके ई चाहै छी, डायरेक्ट आबू बात पर। अहाँके सासू माँ तऽ नहि बतेलक, नहि कहियो बता तू, एहि खातिर नहि बतायत कि ओ कुछ जानै छै, लेकिन करतै की, जे समय चलै छै समय से चलै पड़ै छै सब आदमीके। अहाँके समय खराब चलि रहल यऽ, एहि खातिर कहै छी। कि अहाँ के स्वामी के कुश पुत्र बना के ओकरा मुंह में अग्निदान करे पड़त। मुंह में मानै लए तैयार छियै? ऊ केना मरल जी? ऊ किया तऽ अहाँके स्वामी के 12 बरस निकलले घर से भए गेलै दुल्हिन, कोई खबरो नहि एलै जे हमरा आरके सब 10 बापूत ओतै कते है खबर आबै छै, एबे करतै। आगे माइयो। अने सुनू ने, सुनू ने, और इतने टा नहि करे पड़त। ई जे पिन्हने छियै ने साया साड़ी सब कुछ, जितना पति के होइ छै, केकर प्रेम होइ छै, जितना श्रृंगार होइ छै, ई सब उतारे पड़त। आ नहीं मानबै तऽ जोर जबरदस्ती कए के सखी सहेली लगा के शीत के सिंदूर के धुआ देब आ आ ई जे सफेद रंगीन पहनने छै, सफेद पहना देब आ जोर जबरदस्ती कए के हाथ के लाही चूड़ी के फोड़ि देब। आइ खातिर कहै छी, आइ आइ दुनिया में दुइये चीज किनलकै जो के पिन्हलकै ओ देखबे नहि करलकै, के किनलकै ओ पिन्हबे नहि करलकै। सफेद कपड़ा जे पिन्हलकै ओ भैया देखलकै या, आ जे किनलकै ओ कहियो पिन्हलकै या? नहीं पिलकै तऽ लए के जायब गंगा घाट पर आ यहाँ के हाथ से आके स्वामी के नाम से अग्निदान, मुख अग्निदान करा देब, मुख अग्निदान। आगे माइयो, आगे केना बेटा, आगे आबिया। आगे माइयो। आगे मेला के दे मई के आगे सामी मुका गया आ गया। You're listening to a preview. दुल्हीन। आत दे दे न तारा पई हे गे माँ माँ। दुल्हीन। की भेलै? क्या कहने छो हे? ए, की भेलै तोरा हे? आगे सीता के रे सिंधु पूरा हे गे धोबे, हे गे तारा बई, हे गे आ, ए, हे, हे दुल्हीन, हे हे, हे दुल्हीन, हे हे, की भेलै हे? हे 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 की करै छी? कानै छै, कहै छै हे। हे दुल्हीन। हे। हे। चुप नहि करै छ। हे, की भेलै? क्या कानै छो? हे हे, हे भगवान, हे हे, की भेलै हे? माँ के हाँ। कहलको या तोरा स्वामी नाम से कुश के कुश पुत्र बना लेलिए। हाँ। ए सरहा घाट पर जा आघाट बोलला तोरा स्वामी के मुँह में आग दैल मरल। हे हे, चुपा न। हे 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 दुल्हन, हे हे, हमें चिन्ह नहीं देवे दैले, तू क्या ना करे छो दुल्हन? तू चुपा न। मरर जी, चुपा। हे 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 दुल्हन। देखी न गे। हे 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 दुल्हन, हे हे, चुपा न, क्या खाने छो हे? एकर दुल्हन रह रह काने छै, कहै छै ये ये हे सौस्य ना, कहै छै ये हे ये हे। चुपा न। हे हे रे हे, क्या तू ना बात करे छी रे? अरे। उठाए के एकरा पहले सीधा कर ने क्रिया। सीधा बाबा। कर ने। हे हे दुल्हन, उठाते। हे हे, देखी न की भेलै गे। अरे, की हेतै रे, की हेतै? हे बे, दाँती लागि गेलै। एके दाँती लागलो, एके एके दाँती लागलो। छोड़ दे, कानै छी, छोड़ दे। एके दाँती लागले गे। एके कोढ़िया, तू देखले दाँती लागले या? अरे, दाँती लागले, दाँती लागले करे छी। तोरा नहीं लागलो दाँती, मरर जी? हाँ गे बड़की एने आबै। माँ गे। हाँ, कही। तू की हमरा पुतोह के कहि देलहो जे हमर पुतोह हेते कानै छै? हे गे बड़की माँ गे, तोरा मजाल छै के तोरा पुतोह के कोई कुछ कह देता? ओकरा क्षमता होना चाही तोरा पुतोह के कुछ कहे लगे। जब तक कुछ कहलो ने, तऽ हमर पुतोह कानै केना छै ते? फेर वएह बात कह देली। एके कहाँ कुछो कहलको? कनिए टा कहलको जे यहाँ के स्वामी कतऽ गेल। वएह मतलब बोकर बोकर कानै छौ। ए हो, एकरा एकरा पुतोह के की कहबै? एकरा हम नहि कहने रहियै, वएह बात तोरा आइ हो। पुतोह कहली। हाँ? से पूछो तऽ इतना टा बात में लोग कानै ये? ककरो से की पूछते? कहलकै स्वामी कतऽ गेलै। 12 बरस जे भेलै ने, तऽ ओकरे याद में काने लागलै। मरर जी, एक बात कहि दै छियै बेटा। हे गे बड़की माँ, हम झूठ नहीं बोलबो, आ झूठ बोलबो तऽ तोरा पतो नहीं चलतो। एहि खातिर कि हम तोरा कहै छियौ, तोरा तऽ कहने रहियौ, तऽ वएह बात तोरा पुतोह के कहलियौ। हाय रे बा, हे रे, हम तऽ कुर्सी पर से गिर गेलियै हौ, लेकिन उठा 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 दिए पटके लागलो। मरर जी। हाँ हाँ। तोरा पोपीपुर नंदग्राम के मरर बना देलको, लेकिन तोरा पास ज्ञान नहीं छो बेटा। हाँ? बड़की बात, आ जब चलि गेलै समय, बनि गेलियै मरर, जे कहबो वएह करे पड़तो तोरा। जब तोरा ज्ञान नहीं छो बेटा, केकरो तू कहि देबो तोहर घर वाला मरि गेलो, बोलो तोरा की सब करता? अच्छा, ई बात बता, कोनो हम तोरा झूठे में पुतोह के कहलियौ? कहलियौ झूठे? मरर जी, उमरदार भागल हो बेटा, कम से कम ज्ञान वाला बात करो। ए हो तो हरे जे घर में मरार जी। बेटिया हो तहुआ न बाबुआ, बेटिया हो तहुआ मरार जी। ऐ तमारा जी हो पोपी हो पूराना हे गे, हेने सुनहिन बड़की माय। घर में बेटी पुतोह नहीं छो? हमरा घर में तऽ छेबे करले, ई पूरा समाजो में घर में बेटी छै, बेटा छै, तऽ की करतै? केकरो कन जाके कुछ नहीं बोल दिए मरर जी। हे गे, तोरा कोनो हम झूठ बात कहलियौ या? आ हमर पुतोह बीमार भाई तऽ हे, हम तऽ कहै छियौ, तोरा कोनो झूठ बात थोड़े कहलियौ या? जे कहलियौ सच्चाई बात हे गे, कहलियौ। तोरा सनक पुतोह के नहि देखलकै ये आँय? अरे, लोका डोकी जे करै छी, कथी के विचार छी? लोका लोकी कोन चीज करे छै? बेटा के लोक कतऽ? बेटा कंदली गेलो, लोट कैलो, 12 बरस भेलै। वएह कहलकै जे यहाँ के स्वामी के नाम कुसरो ने हेतै। लोका लोकी हेने करे। सुनही। तोरा दुआर पर हम बड़की में बहस नहीं करे लिए दोनों सास पुतोह के ई खेला पसारली बंद कर, करनाइ बंद ना बंद कर, चल घाट पर अग्निदान करा। एक बात कह दै छियो। हाँ। एहन बात फेरो नहीं बोली है। किया? बुझली ने? पुतोह छौ घर में एना चढ़ के बोले छी तोरो पुतोह काल्हि बोलतो, पुतोह के भेज दही घर के, तब कर लिया हमरा से गप बड़की में बढ़िया से। हाँ। एक बात कह छै, देखलो पुतोह के? हे गे पुतोह के क्यों देखेबी तू बुढ़िया, एने ओने करबे तू मारैयो लागबी गे, किया हमरा डर है छै तोहर गे। गे ननकी, गे ए मरन के दुल्हन के देखा दही। मर हमरा ने के दुल्हन के देखा न दही। ए अनहरा हमारा रोता जाके बैठल छो। चल भेले हे गे बड़की माय, देखा देली। हे गे, हे गे बड़की माय, हमे हेबो न चल गेलियो, बढ़िया से देखा न गे, देखेबे करे छी देखे। के देखा दही। साठे वाला चीज थोड़े छियै गे, गे सठि जेतो गे। आहा। चल। बड़ी सुंदर तोहर पुतोह छौ, लागै छौ लक्ष्मी। गे बड़की माय। हाँ। भूल गेली? हाँ? कौन चीज भूल गेलियै रे? माने एगो के देहो एगो के सेहो। से की बात छै, बोलभी ने रे। हमे कहै छियौ हमरा देखैली, बोलभी ने गे। हाँ? अरे एते गोरे देखै रहे तू ना देखली। हे गे बड़की माय सुन कहै छियौ, जकरा देखेबी ओकरे वएह देखतो, हमे नहि देखबो। हे गे, हाँ। दोनो टा देख लेलकै ये, लबर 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 करै छौ, कहै छै ई दोनो कुछ। हे गे बड़की माय हमे नहि देखलियौ, हमरा देखे ना छौ तऽ देखा नहि तऽ कोनो बात नहि। ठीके छै देखे रे। हाँ? तोरा एते शौक छौ दुल्हन के देखे के? हाँ। दुल्हन ले की सलाह लिये? आब कहो ई सब लोग बीच सभा में पूछे छै जे की सलाह लकैया। तब ने पूछत। अपना मन से के लए जाइ छै, जे इच्छा होइ छै ने उ लए जाइ छै दुल्हन ले। आ ई सब चीज पूछल नहि जाइ छै बड़की माय। आ पूछ देली तऽ सुनी कहै छियौ की से लए के लिए तोरा दुल्हन ले कलकतिया साड़ी है, तोरा ले कान के बाली। रे कोढ़िया तोरे साड़ी ले बाली ले बैठल छै हमर पुतोह रे। अरे नहीं लेबही तऽ देखा। के देखा दही। गे बड़की माय। हाँ। ऐसे गप का छोड़, पहले दोनों सास पुतोह विचार ले की से करबी। हाँ दुल्हन। बोलो ने। आब स्वामी के याद बर्दाश्त नहीं जेतै। ठीक छै दुल्हन, जा तू आराम करिहो, हम मरण जी से बात कर ले छियै। गे ननकी, गे दोनों बहन जो दुल्हन के ले जो घर, आ कनी सेवा कर दिहो। ठीके छै। ठीके छै जो। आ की कहै छै फेरा डन जाय जोखिया देबो। किए गे? मकई में जे छीट के बचलो रहे। फेरा डन खेत भी तोरे कमाई खाइ छौ। हाँ बोलो मरण जी। गे बड़की माँ। हाँ। पुतोह के भेज देली? हाँ बेटा। हे गे तब कहै छौ कि जे आदमी बूढ़ भए जाइ छै ने ओ भाषे लागै छै, भाषे लागै छै, तू भाषे रही ने। से की बात छै बेटा? हे गे तोरा तो हम कहने रहियौ कि जो तू पुतोह के कह दिया तो तू भेज देली, कते काने रहे कते। बात ठीक कहै छौ बेटा, ठीक छै। बोलो बाबू तू बोलो। हे गे बड़की माय। हाँ। चल ऐसा गप का छोड़, बेटा के दाह संस्कार करबी कि नहीं करबी? मरर जी अगर पूरा पोपरीपुर समाज एक छो बेटा, सब एक छै समझ ले, तो हमरा तो जे कहबो से करे पड़ते बेटा। आ तो बोल बड़की माय, जब दाह संस्कार करबी तब भोज क्या साँझ देबी? बेटा हमरा तो क्यों गार्जियन नहीं है बाबू, लेकिन 3 साँझ भोज हे गे, जरूर हे देबो गे, बेटा। 3 साँझ भोज तब दिहे तू रुक। पहला एक बात बता, तोरा भोज में कोनो चीज के कमी है तो दोस्त बापू छे, दोस्त भोज जरना की जे हेतै सब कुछ लाबबै, लेकिन तू भोज करबी ने? हाँ मरर जी जरूर करबै। ठीके छै बड़की माय, हे 3 साँझ भोज लियो। बड़की माय जब तू 3 साँझ भोज दै के लिए तैयार छी तऽ बता पहिलुक साँझ में कथी के भोज देबी? मरर जी हो। हाँ। पहिलुक साँझ है बेटा दाल भात तरकारी देबो। आ दोसर साँझ? आ दोसर साँझ में घूम घुमौआ। घूम घुमवा ककरा? अच्छा जिलबी के गा। हाँ बेटा। आ तेसर साँझ? आ तेसर साँझ में उजरा करिया गोले गोल। घुमा घुमा नहीं बोल, रसगुल्ला के बोल तभी। हाँ हाँ बाबू। बड़की माँ एगो बात हमरो मान भी। हाँ बोला ने। नहीं बड़की माँ नहीं कहबो, जो हमर बात का नहीं मानबी त अपमान होइत। तू बोले ने बेटा, तोरो बात जब एते बात राख लेलियो। जाय दिन दाल भात तरकारी के भोज करिए बड़की माँ, ओहि दिन पापड़ देबी ने? जरूर देबे बेटा। पापड़ के तोड़िए ने, पापड़ के सौसे सौसे रह दिया जा। एहि गाम कहियो लौट के अबी आ एहि गाम के जे बाबू भैया तोहर भोज खेतौ, कते बाप रे बाप नाम कह गेलै, कते हे रे सौसे सौसे पापड़ देलकै रे, नाम भए जेतौ नाम, बुझली ने? ठीक छै बेटा, सौसे सौसे पापड़ रहतौ। ठीक छै बाबू, सौसे सौसे पापड़ रहतौ बेटा। हाँ तो चल ठीक है, जब बड़की में हम क्या दिन में वो से कहते हैं मरल जी। हाँ। आज के बचवा दिन हमरा कन चले हो मुंह धोले धोले। कोनो चीज के व्यवस्था नहीं घटतौ? कोई चीज के व्यवस्था नहीं घटते बेटा। ठीक छै बड़की माँ, जो व्यवस्था कर। ठीक छै बेटा। हे श्रोता समाज और पोपीपुर के सर समाज हमरा जोर जबरदस्ती भोज गछा लेलकै ये। से नहीं तो घर के देवी कहिल के बाबा धर्मराज के साक्षी रखे छी कि हो मालिक, अगर तोहर सच्चा भक्ति कैले है बा तब 5 रोज से पहले हमार बेटा हमरा घर चले हो, ताकि पोपीपुर समाज के मुँह में ताला लग जाइ हो। आके तोहरे सु मारी कही घर के देवी जागा अम्मा भवानी के। रही हमारा जी के बेटा पारसा तोहरे सो मरकन मैया भोजहाला कसम कलिया अत तो रे सुमरकन मैया भोजा में दे महीने हो रहा अत तो आगे लगते सरिया भवानी के। दूर वाला वो परम राखी है। रखी हमारी आगे टोपी के पूरा लगा ताकि है ना जरिया ने मैया बेटा के गेहूं पर में घेरा की है। आ अतरा की देव करिया के मैया बेटा के गेहूं पा सने हो रहा अतरा की चलिए ना एलन बूढ़ी माँ आहो अपनो ये माँ बन के हो चला ले किया हो बाबू सा किया चलिए जे भेल रे मैया अपन ये भा बन के हो चला ले आ अतनाल ये भेले मैया अपन ये भवा ने हो रा होरा अतनाल ये भेले मैया अपन ये भवा ने हो रा अतनाल ये भेले अपन ये भवा ने हो रा। धर्मराज भगवान के चौदहों पद ई पोपी के सीमान पर चौदहों पद राख के धर्मराज भगवान के साथ सीमैन के या पोपी नगरी के यात्रा बनेली और पोपी नगरी में जोगी के रूप ला के माँ के सकल सूरत के देख लेबे। घर में अबला नारी के छोड़ के 12 बरस पहले जे गेल रहिए, घूम फिर अबला नारी के देख लेबै कि पोपी नगरी में आय कि नहीं आय कि कहीं हेलो हेलो कि माँ के छोड़ दोसर के संग साथ अबला नारी पोपी से भाग गेलै। घूम फिर के पोपी के हित बन समाज से देख लेबे और माँ के हाथ से 5 मुट्ठी भिक्षा दान पोपी नगरी में ला लेबे। अमा चिन्हैया कि नहीं चिन्हैया हे जोगिया ये रोपा हो लाई के। अहो जोगिया हो रूपा हो लाका हे जोगिया ये रोपा हो लाई के। अहो जोगिया हो रूपा लाका हे पोपी पुराना गरिया हो चलाना। अहो टोपी पुराना करिया हो।